कहाँ जाथस खुशी? मैं कहाँ जाथों, तो का करे बर? हैं? तो का करे? दादा, नीला के चूड़ी, कंगन। कहाँ जाथस? कोहूँ जाथों, तोर से मतलब? कोहूँ जाओ, तोहूँ महूँ जहाँ, कोहूँ जाबे तिहाँ। तैं का करते हैं? हैं? कैसे नहीं जहाँ? तैं कैसे फंस गया? हैं? मैं तो तिहार जान तो खुशी। लेकिन मैं तो तोर से नहीं करा। मैं गोदना तक गोदवा तो नाम। मैं का कर गोदवा, तो मैं तो ढोल ढोल करा प्यार करता हूँ। कौन ढोल ढोल करा प्यार करथस? ढोल ढोल करा तो नहीं साले, साले तेरे ओखर भी बात करथस? हाँ। अरे ओखर ती तीन तीन डौकी हे, तो पूछे नहीं। रहन दे ना, तब मैं ओकरे करा प्यार करता हूँ, करिया नहीं प्यार करता। मोर ना प्यार करना, मैं करिया हूँ तो का हो गयो? नहीं करा, मैं करिया नहीं। है। देखा था मैं तोर खातिर मैं कहाँ ले चुंदी उंदी लगा के एकदम चंदुआ हूँ तो का करे? हैं? नहीं दिखत हो, अच्छा तो चंदुआ तो मोरे बर आ। हैं? तोरेच बर चंदुआ मैं, हाँ। देखा तो कतका अच्छा चुंदी हे, पूरा कोरा हे एकदम मस्त। हैं? ही कोई चुंदी है? हैं? हाँ। बहुत प्यार करता हूँ। मैं नहीं करन तोर से। बिहाव कर, बिहाव कर। मैं नहीं करन, मैं ढोल ढोल करा प्यार करता हूँ। ढोल करा प्यार करथस? हाँ। हैं? हाँ। तो ले ना, आज भर प्यार कर ले। नहीं करन। आज बस? हैं? 1 मिनट? नहीं। 2 मिनट? 1 सेकंड नहीं। 1 सेकंड। ढोल ढोल में का है ऐसे मोर मन है, बता। ऐसे तो बहुत सुंदर है। मोले सुंदर है? तो लंबा लंबा तो चुंदी नहीं। नहीं रहे तो सुंदर दिखत है। मोले सुंदर दिखत है? हाँ। ओकर तीन तीन डौकी है भाई। लात मार के भगा दे तो। रहन दे। समझे? रहन दे। का रहन दा? रहन दा, रहन दा, रहन दा। जब कहा था तो को पूरा रानी बरोबर रखी हो, कहीं के समझ नहीं आता। हम नहीं हरे, चल, चल, मुझ जान धर। दो दो तीन तीन ठी डौकी रखे है। अब यही जो भी हो खरती जहाँ से कहते हैं, का लगा है, लगा थे। पता करना चाही का कहे ते का। इंखर तो वो तीन झिन डौकी है ना, तीनों के छड़वा के ना, एक तीर भिड़ाहा ओकर टंका। तेकर ले साले गोड़ हाथ पीरा के मारे, ये साले डौकी मन घर में काय करथे, इकर मन के कुछ नहीं, बस रांधो गढ़ो अउ दबा खाओ, अउ कोई काम बूता नहीं है। आ कहाँ हस वो? बड़की? का होगे गा? का रात का चिल्लात हस? अरे मोर मस्तक ह पिरात हे, कन मस्तक ला थोड़ा दबा देते कहा बे। अब वो चिल्लात हस। वो मंझली कहाँ है वो? वो देहवा तो ती है। अरे बुला तो, बुला तो, बुला तो। आ तो वो। हाँ दीदी। आ जल्दी आ तो। हाँ, आ तो, हाँ, का होगे दीदी? का होगे दीदी? हाँ? वास्तव में ना, हाँ? तीन तिकाड़ा काम बिगाड़ा किथे। अरे, हाथ पहले दबा दे हाँ, कन। दबा दे, दबा दे। बने दबा भाई, ये दादा। अरे सुन ना, अब बड़की आगे हस, मंझली आगे हस, अब वो छोटकी कहाँ है वो? वो दाई तुम्हार तिहार है, स्नान करने। बुला ले, बुला ले, बुला ले। आ तो छोटकी। आ तो। छोटकी, आ। का होगे? अब का होगे? अरे, गोड़ हाथ ला दबाओ रे, बने दबाओ भाई, बने ढंग से दबा। ये दादा। गला थोड़ी दबाना। नहीं, तुम्हारी इच्छा, तुम दबा सकथो। नहीं, तो मैं दबा देती। ते छोटकी, ते छोटकी हस ना, छोटकी हस, मंझली हस ना, ते मंझली असन रहा, ते बड़की हस, बड़की असन रही, ते छोटकी, ऐसे छोटकी के स्वभाव अच्छा लगथे बिचारी के। दादा, अउ ज्यादा मया करथे। नहीं रे पगली, मैं तीनों झन बर मोर एकेच मया हे रे पगली। आय, तभे त मैं तुम्हारा याद नहीं मेरा त कार उठत हस। नहीं, बने चपको भाई, बने लगत हे वो, इसने रोज के सेवा जतन ला बिना बोले कर दे करथो, त मोर आत्मा कतना गदगद लगथे। अउ सब बुता करे हो बहिनी? हो गए सब बुता। खाना बना दिए हो? हाँ। का सब्जी बनाए हे आज? बनाए, चिकन बनाए। अरे वाह, तो वहाँ तो चिकन खा खा के साले मोर पेट हे साले दू तीन घाव दौड़ा देव। पचत नहीं है। पचत नहीं है। 36 वाला जाते होती मैं भाटा डा। उहें जाबो का एक आध दिन? काहे कितनी बार? जाबो तीनों बहिनी चला। ले ना। बांधा? अरे बने चपको न रे डौकी हो, तुमन मन के बूताच काम कुछ। एकर तो नहीं अरे हो, त तुमन चपकवाएच बर तो लाहो तीनों झन ला हो। ढोल, ढोल। अरे, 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 ए तुमन जाओ तो, जाओ तो, कोई आत हे। जाओ, जाओ, तीनों झन जाओ, जाओ। ए दादा, ए दादा। अरे जयराम, जयराम। जयराम। चला बैठ भैया, बैठ, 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 बैठ। ये। अरे काय बात हे? हाँ। मैं तो एकदम, मैं राजा बरोबर बैठे हस। चला, मैं राजा हूँ और रहूँ। सुन ना। ओए। तो तीन ठी डौकी सुने हो तोरे हे? आय? तोरे तीन ठी डौकी? तीन ठो डौकी हे? हाँ। हाँ। देखा तोर मुड़ी का। अरे, ये काला देखथा तो देख लेने का। एक भंवारी हे। हाँ। अउ तीन सुवारी हे। अब तोला देखा। कहाँ के नहीं आए भाई? देख तो। अबे तोर में तो कोठो नहीं है। अरे तो नाव तीर भंवारी बनवाए पर जाए का? उसने कर लेबे तोर इच्छा है तो। काय बात है, थोड़ा बात ला साफ साफ पूछ ना, काय बात है? कहीं पैसा कौड़ी लेबे का? पैसा वैसा कौड़ी साग पान में रहस का? मैं ये कहत हूँ। हाँ, हाँ। तोर तीर तीन तीन झिन सुवारी हे। हाँ। अउ मोर एक झिन नहीं हे मैं। ये सब ट्राई डाउनलोड नहीं होथे। ये ट्राई करे में होथे बेटा, ट्राई, ट्राई, ढोल ढोल के जब ट्राई चलथे नहीं, ये तो तीन कहत हस। हाँ। अब कोन जनी कोई बस्ती डहर रेंग जहू नहीं, तो चौथा होय तक संभावना मत हो जा। तो ट्राई बर तैं कहिबे ना, हाँ। तो मैं 70 साल ले ऊपर के तो ट्राई नहीं करे हूँ। हाँ, हाँ, हाँ। लेकिन 20 साल के ऊपर ले पूरा ट्राई करे हूँ, 70 तक। तभो ले एको झन नहीं हे। कोनो झउहा म मारत हे, कोनो रापा म, आय? आ एक झिन आवा अभी बीच म कहे हूँ। हाँ। तो मैं ये सब चीज चक्कर में नहीं रहूँ कहत हे। ये सब कला हे का? कला हे, कला हे। तो बता ना, ये सब तो तीन डौकी कैसे कैसे में सब होय, तो बता। तो ये सब एक एक चीज पूछे, काय बे, कला हे बे, वो डौकी लाना, वो एक से एक डौकी लाना, ये तो ढोल ढोल के हाथ के मइले रे। अच्छा ठीक हे, ये कला हे तोर। हाँ, हाँ। तो बड़े भौजी ले कैसे लेके आए? अरे, एक एक ठन ला पूछथस यार, तो हुआ यार। अरे, महू के कुछ बतावे, महू के कुछ बोले, कुछ डौकी के आज अब वो का हे, हाँ। एक समय के बात हे, हाँ। मैं घर ले दौड़त निकलत रहे हूँ, हाँ, हाँ, हाँ। तरिया डहन जात रहे हूँ, हाँ। भागत भागत जात रहे हूँ, हाँ। वो डहन ले वो बड़की तक भागत भागत जात रहिस हे। संघरा भागत भागत जात रहे। संघरा भागत भागत जात रहिस हे। हाँ। तन वही समय में अब मोर संग ला छोड़बे नहीं करूँ कि तीसरे भाई। मतलब दोनों झन, वो तहूँ भागत रहे, तहूँ भागत रहे। हाँ। इसने भागत भागत भाग के शादी कर लिया। भाग के शादी कर ले। वो हाँ, बड़की हे। त महू समझाव गा, ये भाग के कैसे शादी करथे? अच्छा, इसने ताय? इसने शादी करथे। एती ले टूरा भागत हे, ओती ले टूरी भागत हे, हाँ। अउ दोनों मिल गए। हाँ। बिहाव कर लिया। बिहाव कर लिया। यही कहा कहिथे। तो मैं सुन ना। भाग के जात हे कि मैं भाग के शादी नहीं कर सकूँ ढोल ढोल। आय? मोर दे माड़ी पिराथे यार। ऐसे का? हाँ। तब ते का करके शादी करबे यार? ये दूसरिया वाला का कैसे लेके हाँ। मैं जात रहे हूँ, राजदूत ले धर के गा। राजदूत। सेलर के बाजार जात रहे हूँ। हाँ। अब बाजार ले बढ़िया साग भाजी, चिकन मिकन सब चीज ला धर के आत रहे हूँ। हाँ। अब जैसे वो गांव ले निकलों गा, हाँ। तो नाला कर मोड़ नहीं पड़थे का? हाँ, हाँ। आय? हाँ। तो वो मंझली वाले तक बाजार ले आत रहिस हे। हाँ। अब हुरहा ब्रेक ला दबाए के कोशिश करेंव गा, हुरहा मोरे गाड़ी में रौंदा गे। है नहीं? तो गए? अब वो बेहोश हो गे जी। अच्छा। अउ कैसनो भी करके मैं पानी में से ओकर माथा ठोकेंव। हाँ, हाँ, हाँ। तहन थोड़ा होश आइस हे। हाँ, हाँ। मोर राजा, मोर डौका, हाँ। मोर डौका, हाँ। हाय मोर डौका, हाँ। ऐसे कह के तहन ओला धर के ला ले, वो दूसरा हो गे। तो एहू मेर फंसत हूँ मैं। हाँ। मोर घर में ना साइकिल हे ना गाड़ी हे। हाँ, हाँ। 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 मैं रेंगत जात हूँ। अच्छा। रेंगत हपचाहूँ। हाँ। हपचा रहे हूँ ओखर बिसाहिन के माँ। अच्छा। एक झापड़ दे रही तो। अहू नहीं, मोर में नहीं बना, मैं हपचाहूँ तो हपचा के हूँ। हाँ। ओका मारी ही। हाँ। छोटे कैसे में लेके हत्ते का बता दा। अरे यार, देख ठन ला पूछथस यार। अरे, ओकर बहुत बड़े कहानी। बहुत बड़े कहानी है। अब मैं सड़के सड़क खेत जात रहे हूँ गा। हाँ। खेत ले बढ़िया धान पौधा वौधा ला अपन देख सुन के उतिन में आत रहे हूँ। हाँ, हाँ। ता रोड से तीन झन टूरा मन गुजरिस। अब छोटकी तक खेत ले आत रहिस। हाँ। अब वो छोटकी ल देखिस, हाँ। तहन गाड़ी ल खड़ा करिस टूरा मन हा। हाँ। अब टूरा मन हा पूरा छेक लिस गा, टूरी ल गा। हाँ। छोटकी ल गा। छोटकी ला। अब ओकर बाद चिंगी चांगा उठा लिस गा। हाँ, हाँ। अब ओला धर के लेगत रहे गा। हाँ, हाँ। ये डहन ले टूरी बचाओ, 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 कोई तो बचाओ, बचाओ करके रोत रहा है। हाँ। ओला देखेंव, तब मोर आत्मा म नहीं रह गे। पिघल गया आत्मा, पिघल। अब मोर दिमाग खराब हो गे गा। हाँ। एक ठन लौठी धरे रहूं। हाँ। अब खेत जाबे तो लौठी धरे जरूरी, लगथे। जरूर, जरूर लगथे। वो लौठी ल धरे हूं। अब ऐसे अचानक मोर नजर पर गे। अब क्या टूरा मन कर, ओ टूरा मन ला जब भदाभद, भदाभद, भदाभद पीटेंव, हाँ। तहन वो लड़की का कहिथे छोटकी हा, हाँ। ते मोर जान बचाहस राजा। ते मोर स्वयंवर रच के सुन। बस ते के तीसरे, एक तीसरा डौकी खा ले। सुन ना, देख। ओए। यही काम मोर ती होइस। कैसन ढंग के? देख। पीछू ती जाते हो। हाँ। वो घर ले आवाज आई माई लोग के। कैसे जी? बचाओ, बचाओ वाला। हाँ। बचाओ, बचाओ। हाँ। मैं सोची यहाँ कुछ गलत काम हो। तोर मन में कोई भी लगी दादा, हाँ। कोई गली उली गुजरत रहिबे, भदा भीत, भदा भीत चलत रही। अब आवाज आए भदा भद, मैं गोइहा पिटाइन तक के आवाज आए, भद, भद। उकर घर में गा? हाँ, घर में पीछू में। अब ते गली गुजरत रहे? गली गुजरत रहे। तब फिर का होइस भाई? मैं सोचेंव, हाँ। महूँ तो हीरो आदमी। हाँ, हाँ, हाँ। मैं गया हूँ। घर में घुस गे। घर में घुसर गे सीधा। हाँ। फइका के एक लात मारे। हाँ। टूट गे। फेंका गिस ओ खेत खइरपा। हाँ। हाँ। फिर का होइस? ओखर बाद गएंव त छोड़ाएंव। हाँ। अब टूरा के दू झापड़ लगाएंव। बहुत बढ़िया करे। टूरा ला? दू झापड़ लगाएंव। अरे दादा रे, वो बिचारी का हाल हो गिस होही। तो वो मौका के फायदा उठात रहिस होही। सुन ना, वो टूरा हा, वो टूरी के मौका के फायदा उठात रहिस होही। अइसने महूँ समझत रहेंव। हाँ, त का होइस? टूरा के दू झापड़ लगाएंव। हाँ। तो टूरी चार झापड़ मोका दे। त टूरी काबर तोला चार झापड़ दे दिस बे? अरे, उन दोनों पति पत्नी रहिस हे। हाँ, तो साले। हम बीच में पहुंच गया, वो दोनों फइका खोल के। ओके, मैं समझ गया। मारत मारत बाँचेंव। अइसे का? चारे झापड़ बस पाए रहेंव। अइसे का? ओखर बाद मैं सोचेंव भागंव। ये सब चीज काम नहीं होय। नहीं होय। तोर तीर घटना होय हे, हाँ। ये सब मोर तीर घटित हो गे घटना। अरे दादा रे। हाँ। तभी एको झन नहीं हे तोर कर खाली प्लेस यार। एक झिन अउ के कहेंव। हाँ। मुंह धो के आ कहिस। का कहिस हे? मुंह धो के आ। मुंह धो के आ कहिस? हाँ। तो मैं तो रोज मुंह धोथंव कहेंव। हाँ। तो नहीं, आने धो के आ कहत हे। हाँ, हाँ। तो कइसने मुंह धो? अरे, बड़ा समझ से बाहर लगथे रे भाई। हाँ ना? हाँ। तो कुछ अइसे बता ना। हाँ। जे मोर लग जाय। सुन ना, दूजहा तीजहा तको चलत हे भाई। दूजहा? तीजहा, चौथहा, पंचहा, छठहा, 70 साल के बीच में कोनो भी रहे। 70? हाँ, चल। अइसे का? चला। तो मिल जाबे वो तो। चला लो। का हे ना, हाँ। मोरो आधार कार्ड के बगल में आत्मज, पत्नी, पति के नाम रहे करिया। अइसे? मोर आधार कार्ड में बाबू भोज के नाम हे। अच्छा, हाँ। मोरो सुवारी के ओखर आधार कार्ड में हाँ। करिया। हो जाही, नेक काम में का सुस्ती, चन्न में भिड़वा देथों। बाकी बना ले। हाँ, चल ठीक। हाँ, चल ठीक हे। हाँ, चले फिर। मैं जात हूँ। ले चल, ठीक। सोच साच के रख रहिबे। हाँ। जुगाड़ उगाड़ कर रख रहिबे, मैं बताबो। अरे चल, ठीक हे। हाँ भाई। हमका एक नहीं मिलत हे, ढोल ढोल के तीन अउ खुशी टूरी करके चार। बहुत नाइंसाफी हे। करिया हन गा एखर मतलब ये नहीं कि हम इंसाने नहीं हन। अरे हमू इंसान हन। अब आत्महत्या कर लिही का? आत्महत्या नहीं कर पाही। तब अब ओखर में विध्वंस करवाना हे। तब एक टूरी तको के भेज देथंव, खुशी तको के ओखर भेज देथंव। तो चार हो जाय, तो फिर लड़ाई झंझट होबे करी। चल। कहाँ जावत खुशी? का? आज तोला एक ठो खुशखबरी देहूँ, लेकिन तोर बर खुशखबरी खुशी अउ मोर बर दुख भरी खबर। का खुशखबरी? मैं तोला प्यार करथंव ना, लेकिन तैं मोर प्यार के ठुकरा दे। हाँ। हर बार ठुकराथच। हाँ। लेकिन मैं सोचेंव, अपन खुशी के मैं खुश रखना चाहूँ। अउ यही चक्कर में मैं ढोलो तीर बात करे गए रहेंव। कई ठी मैं आज समाचार सुनथस ना, पति ने पत्नी को प्रेमिका के साथ सौंपा। वही काम महूँ आज एमा छाती मा ईंटा कर रख के, ईंटा कर रख के। का करी ता? अपन छाती मा ईंटा कर रख के कहत हंव, जा खुशी, जी ले अपन जिंदगी। ढोल ढोल पूरा बात कर डरे हंव ढोल ढोल तीर, तो कहिस हे मैं खुशी का रख ले हंव, महूँ खुशी के बहुत प्यार करथंव। मोर तीन झिन घरवाली तो का होइस, एक झिन अउ डौकी रख लेहूँ, तब कोई नहीं। अच्छा, हमको सिखा रिया है। जा खुशी, ढोल ढोल तीर जा, रख ले खुशी तो का, जाओ। जा, याद करबे खुशी, लेकिन दुख मा याद करबे, खुश मा याद करबे खुशी, जाओ, जा जी ले जिंदगी खुशी। जा खुशी। अब मजा हे ढोल ढोल अउ खुशी, ईंटा रखी हो छाती मा। हाय मोर राजा, हाय मोर ढोल ढोल, तोर सब्बो मया करथंव। अबे कोन हे? अरे तोर बिन रह नहीं सकत जी। आय? नहीं रह सकत, बड़ मया करथंव तोर से। मोर सुरता आथे तोला वो? हाँ। अउ कइसे लगथे वो? दिल ह धका धका होथे, रात के नींद नहीं आथे। मैं तोर से बड़ मया करथंव ढोल ढोल। अइसे का? हाँ। अरे, अउ कइसे लगथे तोला वो? हम दुखु दुखु लगथे, मैं तोर बिना रह नहीं सकंव, समझे? अरे, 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 छोड़, छोड़, अरे, अरे, छोड़, अरे, देखी सुनी का कही? अरे, छोड़ तो। हाँ ना। अरे, अरे। अरे, कुछ आवाज सुनी है ना घर की? अरे, छोड़ तो। वो देख। चल तो उठ, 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 उठ। अरे, अरे, छोड़ तो, छोड़ ना, छोड़ ना। अरे, छोड़ ना। कौन से नकटी भौजी रही, तो मोला डौका मिलिस हे? कइसे? हमरे डौका तोला मिलिस हे? चिपके बर? मैं ढोलू से बहुत प्यार अउ कइसे तोला शरम नहीं लगे? तीन तीन झन हवन, तब तो शरम नहीं लगत हे। तो के बड़ा लगे? आगे होते। अउ कइसे? ये दादा, ये दादा, ये दादा। तीन तीन झन डौकी मन तो शरम नहीं लगे, शरम नहीं लगे। अरे, अरे, वइसन बात नहीं हे, वइसन बात नहीं हे। वइसन बात तो कइसे बात हे, तोला बता दे। अतका सुंदर सुंदर डौकी तोर मन नहीं भरत हे। अरे तो, अरे मैं कुछू नहीं करे हंव, कहीं के नहीं। अरे मैं कुछू नहीं करे हंव। ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं। भाग रे दादा। चला बहिनी, रोगहा के जतका चीज बस हे, तीनों बहिनी बांट के खाबो, रोगहा नहीं रखन खा। चल, चलो। नहीं रहन, चलो। खुशी, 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 सुन ना। काय गा? सुन ना। काय? मैं तोर से बहुत मया करथों खुशी। सही में? मैं तोला जिंदगी भर नहीं छोड़ सकों पगली। ते काबर रिसा के जात रे, काबर गुस्सा हो गेस? आय? मैं नहीं हों तोर गुस्सा। अइसे का? तो सही से मोला मया करथस? एकदम भक्कम मया करथों वो। तो तोर तीनों डौकी का होही? अरे तीनों डौकी के बारे में का किबे वो? वो डौकी मन तीनों झन मोल धरिस। वो नंगत बइला भैंसा सन कुचरिस पगली। ताल महूं निकल गेंव। अउ मैं तोर ना, तोर दुख दर्द नहीं सहि सकों। अब चल ना, अब दोनों कोई मस्त जीबो खाबो ऐश करबो। आय? पक्का है ना? अरे चल फिर, वाह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।